नवमी के समय बा, सगरी पंडाल में माई के दर्शन खातिर भीड़ उमड़ल बा। मेला अपना चरम सीमा पर बा। आ यही में अखिलेश भाई अपन मेहरारू के कुछ सहेली के साथे मेला घूमे खातिर निकल पड़े अपना गाड़ी से। अब मेला में कतवा भीड़ देख के उनको मेहरारू का कहतरी आ कौना भाव में। एकदम तैयारी में है, चिंता मत करी। चला मास्टर का अरे ये ड्राइवर बाबू थोड़ा देख के चलिए। धीरे चलावो गोड़िया शुभम
है प्रोग्राम रोमा देख ली है। धीरे चलावा गड़िया ये हट, बगने दशहरा के मेला में तमाम लागल बा, हो तमाम लागल बा। धीरे चलावा गड़िया ये राजा जी। नया ड्राइवर है का जी, कौन सा ब्रेक कहे मारा तानी। धीरे चला